भैंसा गांव में आचार्य मन के 10 दिवसीय नवीन प्रशिक्षण वर्ग के काली समापन होइस हे। ए बेरा म प्रदेश के अलग-अलग इलाका से चुने गे आचार्य मन के प्रशिक्षण के व्यवस्था नगर पंचायत इलाका में करे गे रिहिस हे, जहां भैंसा गांव में अलग-अलग संकुल के शिक्षक और आचार्य मन इकट्ठा होए रिहिन हे। ए कार्यक्रम में जिला सचिव सुरेंद्र नशीने, जिला अध्यक्ष रायपुर पूनाराम वर्मा घलो मौजूद रिहिन। उहें, संकुल ग्राम शिक्षक समिति के प्रांतीय सचिव अनिल सोनी घलो मौजूद रिहिन हे। ये शिक्षक मन ला प्रशिक्षण के दौरान व्यायाम, प्राणायाम और योग के संगे संग रंगमंच के माध्यम से शिक्षा ला रोचक बनाए के विधि के जानकारी दे गिस। संगे संग आखिरी दिन अलग-अलग प्रकार के लोकगीत, संगीत और खेल कूद के माध्यम से भी विद्यार्थी मन ला कैसे कोई पाठ ला सरल बना के समझाए जा सकत हे, एकरो जानकारी दे गिस। ए प्रशिक्षण में रायपुर जिला के 19 विद्यालय के 42 आचार्य और बलौदाबाजार जिला से 10 स्थान से 32 आचार्य सहित कुल 74 शिक्षक, शिक्षार्थी, आचार्य और अधिकारी मन शामिल होइन। एमा 100 से अधिक अधिकारी मन घलो प्रशिक्षण के अपन जानकारी साझा करिन। कार्यक्रम के आखिरी दिन सभी आचार्य मन ला बगलामुखी मंदिर के दर्शन घलो कराए गिस। समापन समारोह में टंकराम वर्मा, खेल और राजस्व मंत्री, मुख्य अतिथि के रूप में मौजूद रिहिन। उहें, विधायक खुशवंत गुरु साहेब ह कार्यक्रम के अध्यक्षता करिन। ये अतिथि मन किहिन कि आचार्य मन के समय-समय में प्रशिक्षण होना बहुत जरूरी हे, तभी विद्यार्थी मन के शिक्षण में फर्क देखे बर मिल सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।